नमस्कार, प्रणाम भोजपुरी समाज। आप सबके बताते हुए बहुत ज़्यादा खुशी हो रहा बा कि हमनी के जौना गीत के इंतजार रहे फाइनली वो गाना काल रिलीज हो जाई। वो गाना रिलीज होई आई बिलीव म्यूजिक से। जी, आई बिलीव म्यूजिक प्रेजेंट करके एगो चैनल बड़ुए ग्लोबल म्यूजिक के यूट्यूब से वो काल 6:45 में सुबह में वो गाना रिलीज हुई, जौना के नाम है जय छठी मैया। पावर स्टार पवन सिंह जी के साथ है पावर स्टार सोनू निगम जी गौले बनी और साथ में फीमेल गायिका खुशबू जैन। वो गाना के हमके सुपर स्टार राइटर अरुण बिहारी जी लिखले बनी और वो गाना के सुपर स्टार म्यूजिक डायरेक्टर छोटे बाबा बसही जी म्यूजिक दिले बनी। वो गाना के वीडियो के बात कर जाओ तो रोज के मालूम बा कि पावर स्टार पवन सिंह जी के एगर जोन भी वीडियो बन रहा बा वो सुपर स्टार डायरेक्टर रवि पंडित जी के डायरेक्शन में हो रहा बा। वो गाना सुबह कल रिलीज हो जाई। गाना रिलीज होते एकदम पूरा बवाल मचा दे एक बार, काहे कि भोजपुरी समाज के वो गाना के बहुत ज़्यादा इंतजार रहा। ऐसे तो गाना तमाम लोग के आयल बढ़ुए, लेकिन जौन पवन सिंह के गाना के बात रहेला वो गाना के कोनो जोड़ा ना रहेला। अब भोजपुरी समाज प्यार देवेले तबे तो पावर स्टार पवन सिंह जी इतना ध्यान देना कि हमारा भोजपुरी समाज के कुछ नया नया चीज़ मिले के चाही, कुछ नया पेश होके के चाही। तो यह पारी पावर स्टार पवन सिंह जी के साथे साथे जी सोनू निगम जी की फैन बा, ओहू फैन के पूरा जोर शोर से लाग जाए के बा आ देखा दे के बा कि जब डबल पावर स्टार मिल जाले तो कैसन धमाका होला। उम्मीद करतनी कि रउआ सब के ई अपडेट सुन के बहुत ज़्यादा खुशी भइल होई। ये गाना के आवते पूरा एकदम इतना प्यार देवे के बा कि एकदम बवाल मच जाओ। मिलल जी अगले वीडियो में, तब तक खातिर जय माँ विंध्यवासिनी।